संगवारी हो, अटियासी लागत हे। वन, टू, थ्री, फोर। काय हे धरे ते ह? मुसवा। देखे तो हा, कैसे कैसे रांधे हो तेला, बहुत मजा आही। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। सुबह सुबह रोशनी का करत देखत हे के? टीवी में, टीवी आचार्य के, ये देख सकत हे, यहाँ पर चलत हे, थोकन आवाज म्यूट कर दे हूँ ना जी। का मिलत हे देख के? श्रीमद् भागवत देखत हन। श्रीमद् भागवत देखत हन। काबर देखबे? काबर नहीं देखिया? कैसे रोशनी? कैसे रोशनी? तो संगवारी हो, चलो मैं दूध लेन जात हूँ, लेकिन वहाँ के मैं ब्लॉग नहीं बनाऊँ, मैं घर में फिर से स्टार्ट करूँ। और खाना पीना राखे रहे ना मोर, जल्दी पकाए मोर आत ला। बन गए हे। बन गए हे? हाँ। बाप रे, मोर उठे के पहले खाना पीना सब पक गए संगवारी हो। तो खाबो हबर हबर, लबक लबक। 10 बजे खाही। तनी खाबो। का कर टाइम में उठना पड़थे, लेटिन में करथा त सो जाथों। अब जानत हो आप मन मोर जिंदगी ला। तो चलो, मैं जल्दी दूध लेके आत हूँ। तो संगवारी हो, फाइनली मैं दूध ले आने हूँ। ये देख सकत हा, रोशनी पकड़े हे दूध, तो दूध लान के फ्रिज में रख दे रहे हूँ मैं। हाँ, कैसे रोशनी? हाँ। और रोशनी ह मोर आते ही खाना खा डारे हे मोर आत ला, और मोर बचे हे, ये देख सकत हे, ये मैं खाहूँ अभी। मछली। और यहाँ पर मछली देख सकत हे, ये तो दिखत नहीं होही, एक पीस बचे हे। और आज अउ खाहूँ मैं, आधा ल तो बेच दे रहे हूँ, आधा बचे हे, का फिर से मार रहे मछली, तो वही है बचे रही। तो चलो खाता हूँ मैं। संगवारी हो, अटियासी लागत हे संगवारी हो। आए ला तो देखत कैसे अटियात हे। अही रे, ये जगह का कथे, लहसुन कछु कहीं ला पौले हे, त कैसे करबे? देखो संगवारी, सूते के नाटक करत हे, एकर नाटक ला देखत हे। लुका जा। आ देखत हे कुछु 11-12 बजने वाला हे, साग भात ल भी नहीं रांधे संगवारी हो। ये दे, कुछ व्यवस्था नहीं करे हे अभी, कुछ नहीं करे हे। कैसे आज खाए पिए के मन नहीं हे? कुछ खाए पिए नहीं? तो संगवारी हो, अभी मैं यहाँ मछली रांधे की तैयारी कर चुकी हूँ। जो कल के मैं खा रहे हूँ ना मछली, भी सुबह बता रहे हूँ, कल के मैं मछली धरे के रहे हमर मोहल्ला में, हमर समिति वाला धर रहे, तो 2.5-2.5 किलो मिले रही समिति में। तो वही ला मैं यहाँ आधा ल बना रहे हूँ, आधा ल बचा रहे हूँ। तो देख सकत हो, ये दे, ये देख सकत है यहाँ पर, ये देख सकत है संगवारी हो। तो यही ला भी मैं रांधत हूँ, कल के बच गए रहिसे, 3 पौवा रहिसे। अब आधा तो बेच डार रहे हूँ, कतक ला खाहूँ अकेला में, तो ओकर बेच दे रहे हूँ। और यहाँ पर देख सकत है मोर कढ़ाई तेल गरम होत हे, और यहाँ पर देख सकत है लहसुन, मिर्चा, और यहाँ पर टमाटर, आए देखो हल्दी, मिर्च, मसाला। तो चलो आज रांधथन सब्जी मछली के। तो संगवारी फाइनली तो 10-15 मिनट के बाद यहाँ मोर ग्रेवी रेडी हो चुके हे, देख सकत है ये दे। तो अब में हम डालबो मछली, यहाँ पर देख सकत है मछली। संगवारी हो देख सकत है कोन आ गए हे हमर घर ये दे, ओकर चाची ला खोजत हे, बेंदरी चाची, बेंदरी चाची। अपन चाची के ना देखत हे, बेंदरी चाची नाम धर दिस हे टकला ह। आ देखत हे काय करत हे तेला, हम साग रांधबो कहत हन त ये दे, ये ला बिछात हे चीर चीर के। हेलो गाइस कह। Hello guys. काय करत हो कह दे? का करत हो? मैं तो खेलत हूँ कह दे। मैं खेलत हूँ। अउ वो दे सब ला बर्बाद कर दी संगवारी हो। एला हमन अभी साग रांधबो, गोंदली ला दार के संग में डाल के खाबो कहत हे, तेला टकला बर्बाद कर दिस। पिटान परही टकला। यहाँ पर देख सकत ह हमर अभी ग्रेवी डबकत हे, तेमे भी डालबो मछली। तो संगवारी हो, अब फाइनली ग्रेवी पक गिस, अब डालबो। वन, टू, थ्री, फोर, five, six, seven, eight, nine. तो फाइनली कंप्लीट खाली हो गए दे। और यहाँ पर हमर नौ पीस रहिस हे, तो अभी चढ़ा दे हूँ मैं ह, तो एला अब खोथों मैं ह। और डिगमिग डिगमिग करत संगवारी हो, धरखन नहीं है, नीचे में देख सकत है ये दे। काबे चूल्हा तो नहीं होय, त सब अंग धरही। ते देख सकत है, फाइनली एला मैं अच्छे से अउ खो देत हूँ। तो संगवारी देख सकत ह, फाइनली पानी दे दे हूँ पूरा भर भर। अब ये कम से कम 15 से 20 मिनट पकही तहन कंप्लीट हो जाही। तो यहाँ पर ढकना ढक देत हूँ मैं, हाँ, ये ढक दे हूँ। अब चलो एला मैं पका देत हूँ, कम से कम 15-20 मिनट कंप्लीट होही, ओकर बाद पक जाही। तो फाइनली संगवारी हो, अब मोर सब्जी पकत हे मछली के। और 2-3 दिन अपन ब्लॉग देखे हो होली के, पूरा मैं दिन भर के पूरा शूट करे रहेंव, सब ले एक दाना भी नहीं छोड़े के मैं ह, सब ले ए टू जेड आप मन ला दिखा दे हूँ। काटे पीटे नहीं हों ज्यादा, थोड़ा थोड़ा काट दे हूँ, ताकि आप मन ला भी डिस्टर्ब मत होए। काबर कोई मोबाइल एती एती ऐसे हो जाथे ना, वो मन ला, बाकी पूरा डाल दे हूँ ताकि आप मन देख सको। ये मत कहियो कि पार्ट में पार्ट देथे कि, बाकी मैं रियलिटी बताथों, सब ला दिखाथों मैं। ज्यादा काटों छोपों नहीं, बता मैं काटों छोपथों, अब दिखा देथों, ठीक है। तो बहुत अच्छा लगिस होही एक ठो ब्लॉग, एक ठो वीडियो, पहले वाला वीडियो जो मोर होलिका दहन के 1000 तो शायद होने वाला है, हो जाही, 800-900 हो गए है, ठीक है। अब मोर अभी पकत हे मछली, काबर गे रहेन कल मछली पकड़े बर, बताए छो, तो बचे रहिस तेला फिर से मैं पकात हूँ। और रोशनी ये सब ला नहीं करे वो, वो तो खाए नहीं, मैं खात हूँ, ओकर बर रांधे ना कूटे ना छुए वो, मौका में अब पहुना पहनी आथे त कर देथे या तो नहीं छुए। अब कहाँ चल दिस वो, ते रांध के, अब का मोला रांधना पड़थे, अब का अपन खाबे त अपन रांध भई, अब का है, का वो दूसरा ल कबे, ठीक है ना। तो चलो पकत हे, तहन नहाबो धोबो, खाबो पीबो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, फाइनली मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ, रोशनी भी नहा डारे हे और मोर तो मछली पकी गई है, अब खाहूँ अपन देखहू। और रोशनी देख सकत है यहाँ पर का करत हे, का मोर आज मछली सब्जी ना रोशनी, तो रोशनी ह देख सकत है ये दे, काय है धरे ते है। मुसवा। मुसवा कही है, मुसवा। मुसवा का दिखत है? बैगन। हाँ। ये दे संगवारी हो, बैगन ला भूंजिस हे, अब मुसवा का दिखत हे, एला छीलिस हे, ओकर बाद चटनी बने हे। तो आप मन खाए हो का बैगन के भरता, चटनी? नहीं खाए। यहाँ पर टमाटर। हमला लेग जा, नहीं खाए होही तो। तो ये दे एकर वो बैगन के भरता और चटनी तो अभी पीसही ना रोशनी। हाँ। तो चल जल्दी पीस तहन तोर मोर खाबो। मैं तुहला नहीं दूँ। देबे ना? मोला तो मछली साग नहीं देता, तो मैं का बताऊँ? ले जाबे, ले जाबे। नहीं खाए संगवारी, ओकरे में नाटक मारथे। तो संगवारी हो, रोशनी अपन एक का कथे दे, अभी का कथे, बैगन के भरता बना डारे चटनी, ये भी अपन निकाल डारे, अभी कैमरा पकड़े हे। और यहाँ पर देख सकत ह मछली की सब्जी में आए दे भात। तो चलो आज खाथन मछली की सब्जी। देखे तो हा कैसे कैसे रांधे हो तेला, बहुत मजा आही। तो मैं जैसे खाता संगवारी हो ज्यादा करके ऐसे। अरे। मछली बड़े बड़े पीस देखा, कड़का कड़का पीस खाबो। संगवारी हो देख सकत हा कड़का कड़का पीस। और रोशनी ये दे खाए बर बैठ गे, मोर पीछू में रिहिस हे अभी एकर भात हे ये दे, ओकर मन नहीं आगू में आ गे दरवाजा में। कैसे ठोंक देथे, ले खाबे, खा तो कहत रहे, चल खा, धर, खा, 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 खा। खात नहीं है संगवारी हो, खाहूँ खाहूँ कहत रहिस हे। तो संगवारी हो, फाइनली हमन खा डारेन, खाना पीना हो गए हमन के। तो रोशनी बताही कैसे लगिस मछली खाए, कैसे लगिस तोला? एकदम मस्त लगिस, लेकिन नमक ला ज्यादा कर दे रहिस हे, हाँ, झार ला ज्यादा कर दे रहिस हे भाई। खाए मछली? हाँ। कति पेट में खाए? ये मुंह में खाए है। मिठात रहिस हे कोठा? देत रहे तो खात नहीं रहिस हे, अब मस्त लागिस का। देखा, देखा, झूठ खाए हाँ। हाँ, बड़ खाए है। खाए हे ये, खाए हे। अभी झार नहीं जाते। नहीं जाते। संगवारी हो, अभी ग्राउंड 4 बज के संगवारी हो, और रोशनी काम बुता में लग चुके हैं। तो यहाँ पर देख सकत हा आंगन कुरिया सब संग ला बहारत हे, बहारत हे, जतका भी कचरा कूटा रही तेला, और घर अंग ला क्लीन कर ले, देख सकत हा सब तरफ साफ सुथरा घर ला क्लीन। और संगवारी हो, ये देखा, ये दे नुनिया भाजी टोरे फिर से आज काफी दिन के बाद नुनिया भाजी देखे मिलिस हे, ये दे देख सकत हा, अच्छा अच्छा दिखत ना। तो संगवारी हो, अभी करीबन 7:30 हो चुके हैं संगवारी हो, और फाइनली खाना पीना खाए भिड़ गए हमन, और देख सकत हा रोशनी निकाल डारे हे। तो भाजी सब्जी रांधे आज बता रहे हो आप मन ला, कि नुनमुनिया भाजी रांधे रहिन कहिके, आज रोशनी निकालत हे, तो मैं भी कहूँ। हमेशा गलत बोलथे, हमेशा गलत। गलत नहीं है, सही है नुनमुनिया भाजी, ठीक है। तो संगवारी हो, सुनसुनिया भाजी कि नुनमुनिया भाजी? सुनसुनिया भाजी। ना ला जाना सुनिया। नुनमुनिया भाजी। तो संगवारी हो, अब तो खाना पीना खाथन, काफी समय हो गए है। अब खाना पीना खा के मैं वीडियो एडिटिंग करहूँ। तो चलो मैं ब्लॉग ला अब एंड कर देत हूँ। अगर थोड़ा सा भी अच्छा लगिस होही आप मन ला आज के ब्लॉग में, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, वीडियो लाइक करे मत भूलो, शेयर करे मत भूलो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।